राम राम भाई सभी को, छोटे बड्डा ने मेरी ओड़ तै हाथ जोड़ कर राम राम। गर्मी तो आज भी अखरे पड़ेगी आंटी, पर आज माड़ी बाल चला दी, देख सको हो। नून तक म्हारी जाली नू कती नू पाटण हो रही है। अर नून न देख पेड़ा नी हलता। अरे मांजूंगी एक कासण, रोटी दी मन्ने पो, रोटी तो भाई दिखा भी दी थी लाइव में लागी थी। अर या म्हारा घी की थैली थी, इमें घी रह रहा था, बाखर के डेगचे पर घेर दूँ ताकि न वो हो जाएगा, के कहा करे, इस थैली ने ऊपर ने उठा दूंगी फिर। लाइव के चक्करां में गीतां में भी ना जाया जाता, गीतां में के जाऊं रे। छोरा हो रहा था और बुलावा आया था। और मेरा तो साइकिल का दर्द इतना बन गया हाथ में, हाथ में सारी रात हाथ में ली बैठी रही हूँ हाथों में। कोई चिकनाई का टोपा होगा तो वो डेगचे में ही पड़ जाएगा। चोखा है भाई, नू छोड़ दूँ, माड़ा ताता सा हो जाएगा ना तो। तो एक बार ही चूल्हे आगे तो संगवाऊंगी, चूल्हे आगे तो जब संगवाऊंगी, पहला तो मांज दूँ हूँ कासण, ये बड़े, ये कासण है, सांझ ने मांज मूंज के सोया करूँ। सांझ का कासण जूठा नहीं छोड़ना चाहिए, भी ये चाय पानी के हैं। पहला तो बगड़ में तो संगवाऊंगी, आज भीतर का करवाऊंगी सौरभ पे। हाथ में आज घणा दर्द है, जाए तो गुट्ठी गाठी सब क्यों काढ़ रखी है। पहला मैं करे हूँ दादा के कमरे की झाड़ू, झाड़ू काढूंगी आज उड़े तो, क्यों कल पोचा मार के आई थी, आज मेरे हाथ में हिम्मत कोन्या। स्वाइकल का दर्द हो जा है, बस रो रो का काम करना पड़ा है। सारी रात मालिश करी है, सारी रात गोली ली है। गोली ले ले गुजारा करी, इतना गोली का असर रहेगा। इतना हूँ हांड लूँ, कर लूँ काम भाज भाज। तड़के 5 बजे चा गेला गोली ली है। यो आड़े गठड़ी पड़ गई थी मेरी न्यार की, कल सांझ ने न्यार ल्याई, एक भरोटा ल्याई ज्वार का कमला के, ते तड़के अपने कहन ते ल्याई मेरी बेबे कर है। कट्ठी चरा करां, ज्वार हो चाहे बाजरा हो, चाहे कुछ भी सौदा हो, मतलब कहने की बात है, या चाहे बरसम हो, चाहे मक्का, मक्का बोवां जब हम दोनों घर कट्ठी चराया करां। पहला म्हारे कन हो जा तो म्हारे कन बाढ़ा लाग जा, मेरी बेबे कन हो जा तो मेरी बेबे का बाढ़ा लाग जा। फिर एक कन का चरा के फिर दूसरे के किल्ले कन चाल्या करां। ते कन म्हारे तो इसी ज्वार थी, वो आगे ती चराई गई। फिर वो किल्ले में, मेरी बेबे आले किल्ले में पानी भर गया। 2-3 दिन फिर सौरभ हरिद्वार जा रहा था, जब भरोटे आन पाए ना, जब ही मन्ने तूड़ी ताड़ी भी। काल तो मैं गई 10 बजे का लोए, 9, 9:30 बजे का लोए का टेम होगा पक्का, जब गई थी। और ओखणी लागी, इतनी गर्मी, आखर गर्मी थी, कती आखर गर्मी। तो फिर मैंने सोची, मैं कहा, आ तो गई है, भरोटे भी के कम ले जाएगी। सौरभ बोल्या, माँ, मेरे तो भरोटे नहीं पड़ेंगे, अपने गेर लिए। मैं बोली, तो पापड़ी के पेड़े तला बैठ जी, आप कर लूँगी मैं यो काम तो। फिर मैंने अपना वो पापड़ी के पेड़े तला बैठ गया, मैंने अपने भरोटे भराटे काटे। सांझ ने फिर चून बेवाऊँ थी उस टाइम आंटी में, 5 बजे थे, बाट नू देखूँ थी, 5 बजे कमला का फोन आया करे। पहले तो ये देखो तम, काबर कितनी बढ़िया बैठी है आगे पाछे। देख वा उठ गई, एक वा बैठी, पंजे मार मार बैठे हैं। सांझ ने फिर कमला का फोन आ गया, चल आए भरोटे लेन। मैं बोली, भरोटे तो पड़े कमला, मैं बना कर किते गठड़ी न्यार की ल्याऊंगी, आजकल की ज्वार ना खाते कोने, पाक जा ना जात। बोली, चाल लिया, ये थळी पर न्यार हो रहा। तो हम चले गए फिर गठड़ी पाड़ी पहला तो, और गर्मी कसूती पड़े। पहला गठड़ी पाड़ी, गठड़ी पाड़ के फिर बोली, काट ले एक भरोटा। पर राम गरजा था कसूता, आखर का राम नू अरड़ अरड़ गरड़ गरड़ हो रहा। फिर मैंने सोची, तो काट ले एक भरोटा, जो राम रूम आ गया ना, राम आ भी गया तो तड़के सारे दिन की बाज जागी तान। ल्या कन आड़े घरा ल्याई तो गठड़ी की, वा गठड़ी की के गठड़ी ल्या री थी मैं चुन्नी में बांध कर। आज पल्ली बनाऊंगी, एक कट्टा उधेड़ूंगी। गठड़ी पल्ली बिना काम चाले कोनी। एक कट्टा उधेड़ कर अर जेवड़ी है। कर कर दोरा देरा अर जेवड़ी बांध दूंगी। चुन्नी पाट गी, राड़ी में पड़े पड़े खैचण लागे जब मैं अर कमला। चुन्नी में हाथ घल गया। चुन्नियां में के कितनी को औकात हो बेचारियां में, सर पर गेरण की होवे है। इनमें बांध ल्यां हां, कर ल्यां हां लोभ न्यार पाड़न का, गेरण बांधण का। तो फिर दो आंगो तो मन्ने राखी, एक आंगो दे दी मन्ने फिर कमला ते, मैं कहा तू भी मिला लिए, ले जा। फिर ये भरोटे काटे मन्ने तड़के, जब लाई तो उठ के गई, भैंस काढ़ी, नवाई प्याई और बल्लक बाखर छोड़ दिया भैंस्यां ने। सानी में डाट डाट थी, वो डाट खाई ना जिससे उनका पेट भर गया। तो ना तो बाछड़ियां ने मुँह लाया, ना काटड़ी ने लाया आज बाखर के मुँह। अर मन्ने फिर, मैंने सोची ले खा लेंगी, मैं गेर कन मन्ने धर दिया और बाखर। सान दोफार गेरन आला। तो ये देखो के रहेगा, कल वो खोर ना साफ करवाऊंगी। भूखी मरती तो ये खा ही लेंगे बाखर ना, खा लेंगे। जब यो रांधण लाग रही हूँ इस बाखर ने, फिर सांझ ने, सांझ आली उसमें गेरूंगी के कहा कर, 7 बजे भीतर बांधूंगी ना, जब गेरूंगी। इस ते पहला मैं गेरूँ ए कोन्या आज। कई दिन हो गए लगता पड़े ना दोनों टाइम। थोड़े वो ल्याऊंगी बड़ो सुम्बे, और वे ल्या के गेरूंगी भैंस्यां ना। जाड़ जूड़ कटा गई होगी ना, तो मैं इनका वो हो जाएगा के कहा कर, जाड़ ठीक हो जाएगी, फिर या बाखर खाण लाग जाएगी। ले दादा आला कमरा तो दिया मन्ने संगवा, देख सको हो, देखो संगवा दिया ना सारा। आज पोचा ना मारूँ साफ से, जे इसमें पंखा हो ना तो मैं अपना कई सामान ही में धर लूँ, दोफारी माड़े लागे रहूँ। एक तो धरूँ लत्ते सीमण की मशीन, सब आनते जानते दिखे, और अड़ बारणा आगे धर लूँ, और अपना कोई टाका लाना हो तो ला लूँ। और वो तो बाल आखर चाल रहा है, लाग हाथ तो बाल इब्बा तो चाल रहा है, पर घोट करती आली ना वार भी कोना लाग गई। कल तो बहादुरगढ़ में कहती मेरी छोरी का फोन आ जाओ, अंजलि का, मम्मी बहादुरगढ़ बसण लाग रहा है। ये बेबे जी तो बरस जाओ ठीक है, म्हारा तो इतना पानी गिरा था, म्हारा नहीं टोपा पानी भी रह रहा। ट्यूबवेल चल रहा है। कल भी सौरभ ट्यूबवेल चला के आया, पहला दिन बोला, "माँ तू पानी पी ले।" ताऊ वाला ट्यूबवेल चला था रोड पर, पर इका हाथ में फोन था, सौरभ के गोज में फोन था ना, मैं दिखाऊँ तुम। आ देखो कि आन जाऊंगी, जा अपने कन जाऊंगी तो दिखाऊंगी तुमने, कमला कन दिखाऊंगी तो उड़े तक के, कमला कन जाऊंगी तो उड़े तक के मैं दिखाण नहीं पाऊँ। उड़े तो कोरा थळ है, के दिखाऊं। बारणा गोर मार दी थोड़ी मंजन, कुत्ते बैठ जा हैं। एक ताऊ आ रहा था कल चूड़ी बेचण वाला, वो कल बेचारा आड़े बैठा रहा, गर्मी इतनी पड़े थी। वो तो कल 4:30 चूर के बीच बीच में गया बेचारा। के करे, के बेचे गर्मी का में। और जो काम करन टी वो दिखाया करो। कुछ भी काम करे, वो ही दिखाया करो। जो करीब लाई में वीडियो में बनाए बता रही है कि चा लिकड़ गी, चा गैस ने साफ करूँगी, तो वह माड़ी झलक दिखाया करो कि या चा खंड गी, इबी चा ने कर दूँ मैं साफ, फिर दिखाती हूँ तुमने साफ करे पाछे। जो करीब मैं दिखाऊँ, एक जो को मैंने झाड़ू काढ़ दी, देखो बन गया आड़े का तो काम। और भीतरला बगड़ रह गया, ये कासण मांजूंगी, वो तुमने दिखा दूंगी। फिर और आगे का करूंगी, वो फिर तुमने दिखाऊंगी। बात इसा हो रहा है, कैमरे वाला एक न्यारा होना चाहिए, जो एक माणस काम करे तो एक दिखा दे। फिर सारा की राम राम लेवानी चाहिए घर में तो, वो राम राम तो कोई भी ना करता। एक काम कर लिया राम रमी से, जय राम जी की। मैं काटूँ, नहीं, मिलती हूँ अगले ब्लॉग में तमने। अगले में ना मिलूँ और काम करूँगी जब मिलूँगी तमने। देखो भाई, ये तीन तो कचरी थी और ये पांच गेर ली मिर्च और उड़ै मांज्या ई कासण। याड़ै रंधै है बाखर, थोड़ा कसर रह रही है बाखर रंधण में। फिर इसने सारे ने संगवा के फिर दिखाती हूँ तुमने, और चटनी बना दूँ। चटनी बनाए पाछे मिलती हूँ तुमने। यो रंध गया बाखर, और या बना दी है चटनी, और यो लीप दिया हमने चूल्हा सारा संगवा के। ये तो चूल्हे की गांठ सी उतर आई माटी की जात है, और भीतर घणा हाथ ना दिया गया, भीतर ये काकर सी रह गई। बाहर काढूंगी न मांजण तो सूख लेगी, जब सूखे पाछे तो हाथ भी काढ दूंगी। हाथ जले थे, हथेली लाल होगी। क्यों 5 बजे की आग बले थी, तो चूल्हा तो ताता तो बले ही है। जा तो फिर मैंने समार दिया, जमा बहुत गंदा हो रहा था चूल्हा। सारा काम निमटा निमटू का हुई हूँ इब नखराम। और काल के बनी इस फोन गेला, बेचारे गेला आखर घाम पड़ा था कत्ती जमा नू आखर। और इस फोन में आंटी की लाइव चाल रही थी और उस स्कूटरी पर धर के भूल गई। तो बरोटे भी ले आई, तो काल के बरोटे भी आ गए। फिर तार भी गई, दो घड़ी कमला धोरै बैठण चली गई, नीम तले बाल बढ़िया लागे थी। तो के बनी, याद ना आण के सानी भी काट दी, भैंस भी नवा दी, प्या दी, नहा भी ली, सर में पानी गेर लिया, भीतर बैठण लागी। जब मैंने लिया रे सर वन वाला फोन की था, बोल्या बेरा ना मन्ना था। फिर मेरा दिमाग में आई, अब तू तो आंटी की वीडियो चला रही थी और फोन तो उड़ै धरया है। देख्या तो फोन कत्ती नू आग की ढाल ताता बला, क्यों आखर गर्मी थी ज्यादा। आज मैं अपने फोन ने पहला ही भीतर धरूँ। वीडियो तो मैंने देख ली इस पर तो। सारे हम छोटे बड्डे ने मेरी ओड़ तै राम राम। एक बात बताऊँ बहन भाइयों, काकी ताइयो, इब जो चैनल खोल लगा वो बहुत मुश्किल काम करागा चैनल पे। इब चैनल खोलण की मतलब वो मत करियो तगाजा। पहला 4000 घंटे करने पड़या करते यूट्यूब पे, इब करने पड़े हैं 8000। और पाछे तो मतलब मैसेज आ लिया फोन पे। और दूसरी बात या, सांझ के ने मन्ने हो जा है वार, मैं जाऊँ सांझ ने न्यार भी ल्याऊँ हूँ, भरोटे भी ल्याऊँ हूँ, और रोटी राटी पाऊँ, मन्ने वार हो जा है। और काल तो मेरी गेल इसा काम बण्या, बण्या के सै भी दर्द ही कौन सा हो रहा, दर्द कोन्या। सर्वाइकल का दर्द था सर में सांझ ने मेरे, सांझ ने एकदम सर का दर्द तो हो गया ठीक, और यो हाथ में उतर आया। इतना हाथ है यो, इसा हो रहा है जणु हाथ कोन्या, जणु बेराना है। हाथ लाऊं जब नु बेरा पटा है, हाँ, हाथ पर हाथ ला दिया। ना तो इस हाथ में सारी रात चीस लगी रही है। और इबी मैं गोली ले रही हूँ। रात में तो ये दो गोली खा रही हूँ, देख सको कति। और या तेल की बोतल बना रही हूँ, सरसों का तेल है यो। और इसमें बहुत कम, बहुत घणा सामान गेर के बनाया था यो मन्ने। मालिश का भी बनाया था और सर में मतलब मालिश करण ती बनाया था यो बाला खातर। कद बनाया था, घणे दिन हो गए बनाए ते ना, कम तो कम 3-4 महीने तो ताऊ हो गए होंगे बनाए। मन्ने यो खूब लाया भी था बाला में, फिर मन्ने यो धर दिया था ठा के, मका कदे फेर कुआ काम आ जाएगा। तो ये मैं फिर 11 बजे एक गोली और ले रही हूँ, ज्यादा मैं काम लाग रही हूँ। और काम के लाग रही हूँ, बोले कि उठी हूँ भैंस नुआ नुआ का आई। लेकर गोली मैं तो बांध के भैंस 12 बजे सोगी। सोगी नू रात ने मेरी नींद ना लकड़ रही, मैंने सारी रात बैठ के काटी है। ये चूड़ी भी तड़के रोटी राटी पो के काम कुम करके जब पहरी है, यो दर्द जब इस हाथा में उतर है ना, जब तीसा हो जाए जरूर चूड़ी चढ़िया ने सब कहने काढ़ के फेंक दे। देखिए चैन पड़ी, चैन भी नहीं पहरी, गल में एक वा माला सी पहरी थी, सौरवर द्वार तै ल्याया था, वा भी काढ के फेंक दी, गुट्ठी भी काढ के फेंक दी। मेरे तो हाथ में इतना जी नै बन जा है, बहुत घणा। अर दर्द इब है, अर भरोटे इब लेने हैं। देखो के बनेगा, चाहे तो गोली लेकर जांगी, हैं, जब काम बनेगा। अर कोई दराती का हाथ तो यो है, इस तै तो मैं गहरे गहरे पकड़ूँ हूँ। कल कुछ भी ना करया मन्नै, एक भरोटी हळवी सी काटी थी, सांझ नै एक गठड़ी पाड़ी थी, सारे दिन मैं ठीक थी। ओडणे पाछे तो सर में दर्द होया था, वो तो मैंने सोची चल भाई गर्मी की वजह तै होगी होगी। मैं कल 9 बजे भरोटे लेण चली गई, पर कल गर्मी कती आखर पड़े थी ज्यादा। मैंने सोची मखा गर्मी के उस तै सर में दर्द हो रहा होगा। यो हाथ कई दिन हो गए थे, मैं सोऊं थी ना, जब यो हाथ सीळा हो जा है। अर इब्बी भी यो हाथ आड़े तै यो हिस्सा है, यो हिस्सा इतना नुरा है, इतने में तै हाथ कोन्या। अपना गुजारा कर रही हूँ। मैंने सोचू हूँ, मखा चाल्या रहेगा, काम चाल्या रहेगा, पर चाल कोन्या, मन्नै इसा लागे है डॉक्टर कै पहुँचना पड़ेगा। यो हाल रहा तो आराम हो गया तो ठीक है ना, यो हाल रहा तो डॉक्टर कै पहुँचना पड़ेगा। अर सांझ की लाई में 10-5 मिनट मन्नै वार भी हो जा है। सांझ नै मैं चालण लगी भरोटे लेण। इब वा होगी एकली, उसके भी ले आवां हाँ अर हम अपने भी ले आवां हाँ। वा अपने गेर दे है, मैं अपने गेर ल्यूँ हूँ। तो दर्द की देही ऊकी भी, दर्द की देही मेरी भी। सौरभ के पायां तै चाल्या ना जाता, ज्यांतै फेर सौरभ न्यू करया करे, रेहड़ी ले जाओ, शीश मां तळै बैठ्या रह, गेर गेर ल्या ना बैठ ल्या, जब सौरभ बोगी नै लेकर आ जा बाइक की नै। अच्छी लागे वीडियो तो लाइक और शेयर कर दियो। कोई दर्द का कोई बता दे, अक यो दर्द है, न्यू कर ले, न्यू कर ले, तो बेशक लिख दियो दर्द के बारे में। मैं छोरे धोरै मैसेज पढ़वा लूँगी। सर्वाइकल के दर्द नै कोई जानता हो, नसां के नै, तम जरूर बताइयो ना। इब्बी बैठी हूँ ना, इब्बी मेरे इसा हो रहा यो आधा हिस्से में जुकर बर्फ होया करे ना सीळी, न्यू हाथ हो रहा आधा, बता के कर लूँगी। काम करना सारा अर सोया नहीं जाता, सोण के टेम पर दर्द हो जा है। आज तो मैं सारी रात न्यू रही हूँ, इब सोई हूँ, गेर भैंस आगे न्यार न्यूर गेर कर 3 बजे ती, 12 तै 3 बजे ती खूब सोई। मन्नै तो न्यू नी बेरा कित पड़ी हूँ, पर मन्नै आज नींद अपनी न्यू भी काढ ली। रात नै, एक तो रात नै नहीं सोई थी, दूसरी बात मखा एक तो आंटी लाइव नहीं चलावै और एक सुमन लाइव नहीं चलावै, दोयां की दिन में घणी करड़ी आट थी। ज्यांतै फिर मन्नै इब भी देखी, 3 बजे उठे पाछे मैं कदे सुमन चला रही हो, तो चाली ना पाई थी। और वीडियो अच्छी लागे तो लाइक और शेयर कर दियो। वीडियो बन गई 6 मिनट की, और या मन्नै गेरनी जरूर है, या न्यू गेरूँ हूँ। और हाथ जोड़ के मेरी ओड़ तै बड्डे छोट्यां नै प्यार भरी राम राम। देखो भाई भाण भाइयो, सांझ के बजे हैं 6 बाज के 3 मिनट हुई है। बस लाकड़ी तोड़न गई थी खेत में, तै भरोटे रै न्यार ल्याई हूँ। देख सको हालत मेरी, हाँ सच्चाई में ल्या रही। उड़ै धरी है कचरी, वो धरी पाटड़ी के ऊपर, चार पाँच मिर्च और पाँच छः कचरी हैं, और चटनी बना लेंगे। और यो आवेगा घोट, आखर कर रहा है। ये बेऊँगी चून, माड़ा एक बार पी लूँ पानी, क्यों खेत में तै आए पाछे धूमनी का के मैं सामान गेर कै आई, गोबर गेर कै आई, राख गेर कै आई, फिर मेरा लोभ होगी, चलो मखा थोड़ी लाकड़ी तोड़ ल्याऊँ, और तोड़ ल्याई तो ठीक होगी। दो टेम की लाकड़ी टूट गई, दो टेम की लाकड़ी में गुजारा हो जाएगा। और इतना माड़ा सा बाल ला लूँ एक बार चला के पंखा और बूंदाबांदी दिख कर, न्यू बेरा ना ठाडा बरसैगा के करेगा, फिर दिखाऊंगी तुमने ठाडा बरसैगा तो। एक बार माड़े पसीने सुखा कर न रोटी पोऊंगी। इतना आंटी की लाइव चाल जाएगी, चून चान भी होंगी उड़ै, उड़ै, उड़ै बैठे बैठे मन्नै लाइक कमेंट करने पड़ेंगे। आड़ै बाली आंटी मन्नै आग, मन्नै कहती चूल्हे में आग बाल ल्यूँ आंटी, बारिश आ रही है बाहर ना पोण के हम। देखो, और गैस इब आगी म्हारा लाइट, गैस म्हारी बोलण हो रही है। और या तेरी लाइव चाल रही, मैं 2 मिनट में काल्या ठा ल्यूँ, अर एक बार वीडियो बनाती, देख ल्या री चून चान सब क्यों बेक, या म्हारी बिल्ली बैठी। अर ये खात के कट्टे धरे, अर इब मैं तेरी लाई मैं धरूँ, ये लाकड़ी तोड़न गई, इतणा बारिश आ गई। ये बारी फिर लाकड़ी तोड़ के मन्नै आड़े गेर दी, मैं तू आड़े पो लिए। या बाल दी मन्नै चूल्हे में आग। अर इब रोटी पोऊंगी आंटी, लाइव में कमेंट करे जाऊंगी अर पोए जाऊंगी।